और थे तो देखो काणती कहता ही रह्या करो। आज तो देखो मेरे मन के मायने आगी कि भाई मनोज भाई बैठे तो कह देसी भी काणती आज तो थारे कनूं ही सुणां। इयां के? तो मैं पहले हूँ थोड़ो सो तैयार हो गयो आज। तो भाई थे तैयार हो गया तो ल्यो साहब, हुंकारा म्हारे कने भी है। इयां थोड़ा बहुत मैं गोजा में इन्ने बिन्ने हुंकारा राख्या करूं। बिल्कुल, हुंकारा में तो देखो थे कमी आणी कोनी दोगे। तो फिर तो जोरदार सी काणती सुणा दो फिर। भाई देखो के कहानी तो एक पुराने जमाने की है। अच्छा। बी वक्त देखो राजा रह्या करता। तो एक आपणे दूर दराज को एक कोई राजा हो, जके ने देखो चंदनपुर को राजा कह्या करे कि भाई चंदनपुर को एक राजा हो, बहुत ही चोखो राजा। अच्छा। अर अड़ोस पड़ोस के मायने, पूरी नगरी के मायने बीकी देखो खूब जकी धाक ही। धाक ही। चोखो मिनख भी हो। भाई दूसरे की के एक दया भावना और सोख्यां ने देख के बो या द्रवित हो जाया करतो। आपके सत पे रहणी हो आदमी। सत पे रहणी। पण बीके मन के मायने शांति कोनी। अच्छा। वो मन ही मन में इयां सोच्या करतो कि भाई मैं इत्तो बड़ो राजा हूँ, लेकिन इत्तो बड़ो राजा हो के मेरे मन के मायने इयां नई नई बातां सी उठण लाग री कि भाई शांति क्यां कोनी मिली। हाँ, ओ शांति आरो खेल अलग ही है बेटो। हाँ, भाई धन दौलत की कोई कमी कोनी। क्यों ही कोनी, राजा तो राजा रह्यो है साहब। हैं? हाँ। वो कहे कि भाई तमाशतियां कने इन्ने बिन्ने सगळां कने गयो कि भाई मेरे मन के मायने शांति कोनी तो मने की करणो चाहिए? कोई गेलो बताओ। गेलो बताओ। तो कोई स्याणा कने गयो तो कोई तो बोले भाई तू है उतारा दे दे, कोई बिने डोरो करके दे दियो कि भाई ले वो डोरो ले जा। कोई पंडित जी कने गयो तो बिने पूजा बाजा करके वो बोल्यो कि भाई तू है व्रत कर ले। कोई दान पुण्य कर दे। दान पुण्य कर दे। कर दे। हाँ, कई गेला बताया। जका कने गयो वो आप आपके हिसाब से बिने भाई बताई बात। सही बात है। अर बी जठे तक वो संभव होयो, बे सगळा ही काम भी करके भी देख्या, करया। तो वो करतो गयो, पण फेरूं भी बीके मन के मायने जकी शांति होणी चाहिए, बा शांति कोनी। आई कोनी। आई कोनी। अब वो कह गया सोचतो, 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 अर मन के मायने विचार कर्यो के आपां ई नगरी के मायने रहता रहता अर घणी साल होगी। अब आपां ने अठूं कठे न कठे नाके चाल के बेरो पाड़णो चाहिए कि भाई, दूसरी जकी दुनिया बा ठीक है। अच्छा। अब आपां मान लो नगरी के मायने बैठा, अठे राजा बण्या बैठा, महल के मायने कुर्सी, बा सोने की कुर्सी, सही बात। चारूं काने नौकर चाकर। अर बे कहवे जकी मान लिया। कहवे जकी मान लिया। अब जे झूठी भी ऑर्डर कर दियो, कि ना इयां होणी चाहिए, तो बे तो माने ही। बे तो माने। अब भाई राजा ने तो देखो उल्टो जवाब ही कोनी दियो जाए, चाहे वो गलत कह दे तो भी जवाब तो मिलणो ही कोनी। तो बीने साची बात तो बेरो पड़े ही कोनी। साची बात को बेरो पड़े कोनी। तो बीके मन के मायने थोड़ी सी इयां पीड़ा ही कि भाई सच्चाई के है? हाँ। आपां आपणे मन के मायने तो घणा ही जोर का चोखा हो रहा, लेकिन वास्तव में आपां चोखा हां कोनी। ईके बारे में तो बेरो आपां जद ही पड़सी कि आपां नाके कठी जावां, या भाई दूसरे मिनखां ने देखां कि भाई ई दुनिया के मायने किताक तो देखो के दुख ही, किताक सुख ही। सुख है। अब आपणे कने तो चारूं काने सुख ही सुख ही। सही बात। लेकिन मन के मायने शांति वालो तो आपणे कने दुख है। तो वो ये एक दिन आपका राजा का जका कपड़ा लत्ता बे तो दिया छोड़। अच्छा। और भेष बदल लियो। अच्छा। और भेष बदल के वो के गए आपकी नगरी हूँ निकल गयो। ओहो। 5-10 कोस दूर चल्यो गयो। अच्छा। जद अब अचानक देखो कोई जाणे भी कोनी। हाँ, कुण जाणे तो? बीके सागे कोई आत कोनी। नहीं तो भाई सैनिक बे तो भाई ताम झाम हुई तो समझे कि राजा है। राजा है। अरे वो ताम झाम तो दियो छोड़। हाँ। अब कुण समझे? अब वो तो आपको सीधो साधो एरिया आपको पैदल ही, अच्छा, चालण लाग रियो। चालतो चालतो और एक खेत के मायने बठे पुंचो तो एक जो किसान है ना, वो एक जांटी की छाया के मायने बैठो। अर आपको के है कि वो तावड़ी होरी सागेड़ी, तो रोटड़ी खाण लाग रियो। वो आपको पूरे दिन काम करणी हो, मिनख जो भाई, वो दोपारी सी होई बी टाइम जान रोटड़ी आपां खा ल्यां। वो रोटड़ी खाण लाग रियो जदे राजा जको है, बीके कानी देखो कि भाई, वो तो मेहनती किसान है, कपड़ा लत्ता बीका भाई या फाटेड़ा सा। और इसा ही देखो काम धाम के मायने न्हाणो धोणो तो आपां ने बेरो है कि भाई, किसोक है। बिसो ही रे, कपड़ा तो काला पीला होड़ा ही रे। होड़ा ही रे। बिने देख के राजा के मन में थोड़ी सी दया सी आई कि यार, मिनख देखो के किसान मिनख है, मेहनत भी खूब करण लाग रे। कितो दुखी हो रे। कितो दुखी हो रे। तो बीके बिन पूछे बिना इयां आकलन कर्यो कि भाई ओ मिनख थोड़ो दुखी हो सके। हो सके है, हाँ। और हो सके कि उरी के गरीबी भी होवे। हाँ, गरीबी के कारण भी दुखी हो। गरीबी के कारण भी दुखी होवे। तो वो पीसा की तो देखो बीकन की कमी, राजा कन। राजा हो। राजा हो। तो बी के आपका सोने का जका पीसा ही बे गोजी में घाल ही राख्या आग। तो वो देख्यो के चार एक सोने का टक्का ही जका आपां ही ले जाके दे द्यां। और की बरो के भाई वो ही खुश हो जा। राजी हो जा। राजी हो जा। आपणे मन में शांति हो जा। तो राजा के मन में बींके प्रति दया भावना आगी, तो वो आपका चार सोने का टका काढ़्या। और जाके बोल्यो के भाई, मैं तो इतने खेत के मायने जे बड़्यो ने, बड़ता ही मैं थोड़ो सो आगे सरक्यो, मन्ने तो देखे चार सोने का टक्का लादे। और मैं यां देख्यो कि भाई ये तेरे खेत के मायने लादे। हाँ, तो तेरा ही है भाई। तो तेरा ही। मैं तो सन्यासी हूँ। मैं तो सन्यासी हूँ, मेरो देख अधिकार ही कोनी आंके ऊपर। जब बोल्यो के तू चार सोने का सिक्का तो तू ही ले ले। वो यां कानी देख्यो, वो देख्यो के जरूर कोई न कोई पेच है। पेच, पंडित है कोई न कोई। हाँ, कोई मामलो है। के बेरो के भाई आपां चार टका आपां ले तो कोनी सकां, आपणे भी कोई कमी कोनी। सही बात। मन में सोचे कि आपणे तो कोई कमी कोनी। हाँ, किसान है, मन को तो राजा है। जब बोल्यो के तो थे ए चार टका मन्ने क्यों दे रहा हो? हाँ, बताओ। बोल्यो तो यार तेरे खेत के मायने लादे। तो बोले थे ले जाओ। बोले तेरे खेत में लादे, मेरो अधिकार के यहाँ के? नहीं तो बोल्यो के मैं ले जातो, लेकिन तू अठे मौजूद ही, तेरे खेत में लादे तो अधिकार तो तेरो है। बोल्यो देखो साहब, अधिकार चाहे कींको ही होवे, लेकिन मैं आं पीसां को मालिक कोनी। बोल्यो क्यों तू मालिक क्यों, तेरे खेत में लादे। बोल्यो मेरे खेत के मायने तो जकी मैं मेहनत करसूं ने, हाँ। और मेरे मेहनत के द्वारा जको पैदा होसी ने, वो मेरो है। बींको मालिक हूँ मैं तो। हाँ। थांला आं पीसां को मालिक कोनी। या तो बोल्यो के बेरो के के मेरे खेत के मायने मने पड़्यो लाद जावे, लेकिन वो कोई मेहनत तो थोड़ी करेड़ो है मेरो। सही बात है। तो बोल्यो यार, तो तू ये चार टका तेरे खेत में लादा, तू कोनी ले? बोल्यो ना, मैं कोनी लूं। तो बोल्यो मैं के करूं अब? बोल्यो दे द्यो कोई गरीब ने। कींने दे द्यो। कींने दे द्यो। गरीब थे राखो, कोई गरीब ने दे द्यो। राजा मन ही मन के मायने हास्यो के देखो, वो के गरीब ने दे द्यो। हैं? और आपां यां सोचां वो गरीब है। वो गरीब है। हाँ। और वो तो गरीब ही कोनी माने अपने आप ने। बोलो थे। बोल्यो तो यार तन्ने यां पीसां की जरूरत कोनी? हाँ। बोल्यो पंडित जी, मन्ने पीसां की के जरूरत ही है? मन्ने कोई पीसां की जरूरत कोनी। बोल्यो मैं मेरा 4 टका दिन का कमाऊं। और बोल्यो बींके मायने मेरो जको काम है वो मजे को चाल जाए। जो राजा ने मन में के हंसी आई के यार, 4 टका के मायने को काम चाल जाए। कियां चाले भाई? अठे 100-100, 200-200 टका दिन के मायने के बेरो कित्ता भाई सोने का। भाई भी सोने का। बां से ही काम कोनी चाले और वो के बोले 4 टका और बोले बां में मेरो काम चाल जाए। राजा ने कियां चाले, बताओ तो सरी। हाँ। हाँ। तो राजा बीने पूछे, बोल्यो यार, तो तेरो 4 टका के मायने काम चाले कियां है? जो बोल्यो के मेरो तो चाल जाए साहब। तो बोल्यो के तू 4 टका ने काम में कियां ले तो फिर? जब बोल्यो 4 टका ने तो बोल्यो मैं काम में, अब थे पूछे लागे तो बता देसूं, बाकी थाने भी पूछने कोई अधिकार तो कोनी। भाई मेरा पीसा ही, मैं बाने कईं काम में लूं, थाने मतलब? अरे तो बोल्यो मतलब तो कोनी, पण तू यार, तू कह मैं 4 टका के मायने बोल्यो यार खूब आनंद हूँ, मंगल है मेरे तो। तो 4 टका में तेरो काम कियां चाले? बोल्यो देखो पंडित जी, मैं थाने बताऊं कि मैं 1 आनो है ने, अच्छा। वो तो कुएं में फेंक दूं। अच्छा। अच्छा। और बोल्यो दूसरो जको आनो है ने, वो मेरे कर्ज में चुका दूं। अच्छा। और तीसरो आनो है, वो मैं के भाई मेरे कोई उधारो पायो, बाने उधारियां दे दूं। उधारियां दे दूं। भाई कोई मांगे मैं उधारियां दे दूं। और चौथो टक्को जको है, वो मेरो मैं जमीन में गाड़ दूं। अच्छा, वो जमीन में गाड़ दूं। हाँ, अच्छा। बस ए चार ही मैं तो कमाऊं। और चार ही काम करूं। ए काम करूं मैं तो। अच्छा। तो राजा मन मन में सोचण लाग्यो, यार, एक एक टके नो ई हिसाब से रो तो घरां की काम में ले, बींके बात री समझ में आई कोनी। आई कोनी। वो बींके ऊपर गूढ़ बात कह गयो। हाँ, हाँ। वो जो विचार करण लाग्यो ने, हाँ। इतने तो किसान के बठूं उठ गिर आपको निकल गयो। चाल पड़े, मेरे के मतलब हो, मेरे के मतलब हो। वो देखो कि वो और कान खासी। हाँ, आधी घंटा और काम ने काम खासी मेरो। तो वो आपको लेर आपको काम धंधे लाग्यो। अब राजा के बींके रूह जोड़ने की कोशिश करे, लेकिन वो आपके काम के लाग्यो। बींकी सुणाई कोनी करी। जे राजा सोच्यो कि अब तो आपणी बात सुणे तो आत कोनी। अर ये वाली बात की बे बड़ी बार बार है दमदार। दमदार है। तो राजा बस बित्ती दूर गयो, बठूं ओटो ही आपकी नगरी के मायने चलो गयो। अच्छा। वो ये काम करतो करतो थोड़ी देर के बाद वो किसान है जो गायब हो गयो, नाके चलो गयो, वो क्या मिली राजा, बीने के बेरो राजा है के मतलब है, सही। ये मतलब वो आपको काम धंधो करतो करतो निकल गयो। अब राजा आपकी नगरी में जाके रे बई जका चार सवाल हा, बई बींके दिमाग में बई गूंजण लाग रहा। वो मैं दूसरे दिन सभा बुला ली। मंत्री, संतरी, राजा के तो देखो के कमी, सगळा ने भेळा कर्या। हाँ, कर्या। बी कहे तो भाई, बे नवरत्न हा घणा ही। के विद्वान आज बोलो सगळा ने भी आपां भेळा करस्यां, बाने ए चीजां को सवाल पूछां कि भाई, ए जी चार जगह ना बताया। ए इयां खर्च करे तो कोई ने तो कियां राजी हो सके? कियां राजी हो सके? हाँ, और कीं को अर्थ बताओ। अर्थ तो बताओ, हाँ। कोई ने तो बेरो हो ही गयो। सही बात है। तो वो सगळा ने भेळा करके राजा बोल्यो कि मैं काल गयो और मन्ने एक मिल गयो किसान। और बोल्यो, मैं 4 आना कमाऊं और बोल्यो, 4 आना में खुश हूँ। और बोल्यो, 4 आना ने तू खर्च कियां करे? तो बोल्यो, एक ने तो मैं कुआ में गेर दूं, दूसरे ने बोल्यो, मैं कर्ज चुका दूं, तीसरा आनो बोल्यो, मैं उधार दे दूं, और चौथो बोल्यो, मिट्टी में गाड़ दूं। तो बोल्यो, यार, आंको कोई सो थारा में इतना विद्वान हो थे, अर्थ बताओ। हाँ। अब सगळा भाई देखो कि आप आपकी बुद्धि के हिसाब से अर्थ तो बताने की कोशिश करें। सगळा आप आपको अर्थ बतायो। लेकिन राजा कोनी, राजा के माथे संतुष्ट कोनी। भाई बात, आप पल्ली बात है। हाँ। बात जब तक दोनों तराजू में नहीं तुले, जब तक माथा में जा कोनी। जा कोनी। हाँ। और तराजू में तो देखो कियां तुले। हाँ, जब तक पूरो नहीं बेरो है। भाई एक ज्यां मान लो थे कोई दो बात कहसो तो थे थारे भाई पूरी परख की मान चोखी तरिया सूं कहसो तो बे एकदम सटीक जासी। बा पितवाणेड़ी बात। पितवाणेड़ी है। और बा किसान की पितवाणेड़ी है। पितवाणेड़ी। वो ही बता सके। अब वो तुक्को मारे जको तो देखो वो तो, हाँ, लाग जाए तो लाग जाए, नहीं तो वो तीर ही है। तीर ही है। हाँ। सही बात। तो राजा के बात री समझ में आई कोनी। फिर राजा बोल्यो कि देखो बात या है कि मैं 10-12 कोस अठूं निकल्यो। अर मान लो फलाणो बठे सी गांव। और बठे एक किसान ने मैं देख्यो। और आ बात हुई। अब थे कोशिश आ करो कि भई किसान ने कहे जाए करके ढूंढ के लाओ। हाँ, अभी बात को वो ही कूंटो काढे। वो ही कूंटो काढे। और जद तक वो ए चार सवालां को मने जवाब नहीं देगो ना, जद तक मेरे मन के मांय शांति कोनी। शांति कोनी हो, सही बात। तो बोलोगे, निकलिया भाई, राजा को तो आदेश हो फिर, बाकी के रो। चारूं कूंटा में निकलिया और फटाफट बी किसान ने ढूंढ लिया। लिया। और बोले, काल जद दरबार लागे ने, बी से पहली पहली दरबार के मांयने बीने हाजिर कर दो। और वो जे नहीं आवे तो बीने कह दो, भाई, राजा को आदेश है। सही है। तने चालणो पड़ेगो। अब राजा का आदेश ने मना कुण करे? ना सा, मतलब ही कोनी। मतलब ही कोनी। सरकार है। और फिर वो तो एक छोटो सो किसान। हाँ, किसान, सही बात है। तो बीने पकड़े तो वो कह रहे, तो बात की है, मन्ने क्यों ले जा रहे हो? नहीं, नहीं, राजा को आदेश है कि तने जाणो पड़सी। तो यार, मैं के बुरो कर दियो? मैं घबराहट होगी शुरू, राजा को आदेश तो राजा को है। बोले, मैं क्यूं कर्यो ही कोनी। बोले, करने से मतलब कोनी, तने चालणो पड़सी। बोले, यार, आ की जिद हुई, चालणो ही पड़सी। अब चलो बी के तो वो राजा कने पूछो कोनी, जाऊं पुलिस पसीनो आ गयो बी के तो। भाई, किसान आदमी आपको मजदूरी करी कमाई सीधो, सीधो सीधो आदमी। हाँ। बठे जाता ही वो राजा ने देख के राजा है जो दरबार लगायो, जो कि एक बराबर कुर्सी घाल के बी किसान ने बराबर बिठायो। अच्छा। सम्मान पूरो करे बीको। बोल लो। जो राजा मन में सोचे कि आज तक आपां कदी यार राजा महाराजा का बराबर तो कदी बैठा ही कोनी। किसान सोची। हाँ। आज मटा आपां ने बराबर कियां बैठा रहा है? कदे कदे कोई गोलमाल तो कोनी है। हाँ। हैं? जब बी के चिंता और होगी। तो वो राजा ने हाथ जोड़ के बोले, महाराज, मेरूं जे कोई गलती होगी है, हाँ। तो थे मने बता दो, ओजू मैं गलती कोनी करूंगा। हाँ। थे मने के सजा देण जा रहे हो, मन्ने देखो बहुत डर लाग रही है। और मेरी कोई गलती हो तो मैं तो थारा आगे हाथ जोड़ूं, मैं गलती के कर दिया बता दो। हाँ। राजा बोल्यो, अरे तू गलती कोनी करी, क्यों ही? हाँ। तो बोल्यो, थे मने अठे क्यों बुलायो? बोल्यो, सुण, तने सगळी बात बतासूं। बोल्यो कि 2 दिन पहले तेरे खेत के मायने एक मिनख आयो। बोल्यो, हाँ, जदे तावड़ी सागेड़ी पड़न लाग री। बोल्यो, हाँ। बी बखत तू के करो? बोल्यो, मैं तो रोटड़ी खाण लाग रह्यो साहब। तो बी बखत वो एक मिनख तेरे कने आयो, बिने तू कोई तीन चार सवाल बताया। हाँ। बोले, साहब, ये कोई दिमाग में आ गया होगा, जब मैं बक दिया होगा, मैं क्या बोले ध्यान राखूं, तू के कह दियो। बोले, ना, ना, तू चार सवाल करया, बे सवाल तेरे याद ही। बोले, तो थाने के बेरो बीको के मैं बी के सामने सवाल करया? जो राजा बोले, तू मेरे कानी देख, तू मने जाणे है? गौर ऊं देख्यो। किसान या गौर ऊं देखण लाग्यो। आयो करंट। हाँ, बोलो, यार, लागे तो हुई है। सागी आदमी है। बोले, महाराज, थे ही आगे। थे ही आगे, हाँ। बोले, हाँ, मैं ही हो। हाँ। बोले, अब बता, भाई, चारों सवालां को तू जवाब देसी कोनी देसी? भाई, को अर्थ बता। हाँ। हाँ। जब बोले, साहब, अब थे कई लाग्या, जब तो थे राजा हो। तो थाने तो देखो बताणो ही पड़ेगो। अब मैं तो के ये चालता है, हर क्यों बक दिया करता, थे या पूछे ही लाग्या, जब मैं तो यहाँ सीधा ये सवाल वे कर दिया, गोडे पर घड़ेड़ा। पण अब थे कह लाग्या, जवाब तो देणो पड़सी। तो बोलो, पहलो सवाल तो कह्यो, बोलो, मैं एक आनो तो सबऊं पहले बोलो कुएं में गेर दूं। कुएं में गेरूं। बीको के मतलब होयो? हाँ। बोले, साहब, बीको मतलब ओ यो कि मैं मेरे परिवार को जो पालन पोषण है, वो करने के मायने 1 रुपयो खर्च कर दूं। हाँ, 1 आनो खर्च करूं। 1 आनो खर्च कर दूं। तो बीके मायने बोले, तेरे परिवार को भरण पोषण हो जा। बोले, हाँ। बीके मायने मैं मेरे परिवार को भरण पोषण को काम कर दूं। मैं कुएं में गेर दूं, मतलब। कुएं में गेर दूं। हाँ। तो बोले, फिर तू दूसरो आनो बतायो? बोले, मैं कर्ज चुकाऊं। तो बोले, कर्ज क्यां को चुकाऊं तू? बोले, साहब, कर्ज की बात नहीं है कि जियां मान लो मेरा माँ बाप ही, दादा दादी ही, जका भी मेरा परिवार का सदस्य ही, बां देखो के मने जाम्यो। जका मेरे लिए करियो। हाँ, मेरे लिए बां इतो करियो, आज मने पाळ पोस के बड़ो करियो, तो देखो वो मेरो कर्ज ही तो है। तो बांकी सेवा करनो, बांकी कोई बीमारी सीमारी के ऊपर बां पर जका भी 5 रुपया लागे, बे मैं खर्च करूं तो एक जको वो सोना को सिक्को मैं बांके ऊपर खर्च कर दूं। 1 आनो बीं में जावे। 1 आनो बीं में जावे। जब बोले, अच्छा, तो कर्ज चुकाने को मतलब तेरो ओ गयो। तो बोले, तू तीसरो बोल्यो के 1 आनो है जको मैं बोले उधार दे दूं। तो वो उधार किने दे? वो किने दे? बोले, साहब देखो के मेरे टाबर टीकर ही। अब बां टाबर टीकरां ने देखो पढ़ाणा तो पड़े, बांने शिक्षा दीक्षा देणी पड़े। तो बे जकी बांकी पढ़ाई लिखाई है, बीके ऊपर जका भी बे रुपया बणे, बे सगळा भी 1 आने में आ जा। हाँ, 1 आनो बींकी पढ़ाई पे खर्चो करो। हाँ। बा उधारी, एक तरीके से उधारी है बा। हाँ, बे बड़ा होगा चुकासी। बाने मैं कर्जो कर रहा हूँ, तो बे फिर बाद में मेरे पर खर्चो करेंगे। हाँ। तो वो कर्ज मैं जी हाँ, मैं मेरे माँ बाप को कर्जो उतार दिया। हाँ। बियां मेरो उतारसी। तो बोले के ओ जको मैं बाने उधार देण लाग। और बोले, तू एक बोल्यो के मैं 1 आनो जको बोले मिट्टी में गाड़ दूं। वो कियां गाड़ दे? बोल्यो के देखो के 4 आनो मेरे के, 1 आनो बचे। अब 1 आने ने मैं देखो बचा के राखूं। भाई, दिन सदा देखो एक सा कोनी। सही बात है। उतार चढ़ाव जीवन में आतो रहे। सही बात। कदे चोखा और कदे बुरा। तो जद बुरो बखत आ जा, जद अड़ोसी पड़ोसी तो के बरो नट जा। सही बात है। लेकिन मेरे कन जको होसी वो तो मेरा आदि को ई काम आ जा। हाँ, काम आ जा। तो वो एक जको आनो है मैं बचा के राखूं, जद भी मेरे परिवार के ऊपर या मेरे ऊपर कोई मुसीबत आवे, बी बखत मैं देखो के एकदम सचेत रहूं के भाई इयां की ओड़ी अड़बी के मायने मेरे कन जको बचेड़ो 1 रुपयो है ने, वो देखो काम आवे। काम आवे। जब राजा का समझ में आई, अरे बात तो बहुत जोर की कही है। देखो तो कितनी गूढ़ बात कही है। हाँ। और अनपढ़ किसान देखो। अनपढ़ किसान। हाँ। तो वो फिर राजा बोल्यो के भाई मेरे जीवन के मायने मैं कदी ये खुश कोनी रह्यो। और तू इत्ते सा आना के मायने इत्तो खुश है। इत्तो राजी रह रह्यो है। इत्तो राजी रह रह्यो है। जद वो राजा ने बोल्यो कि महाराज, देखो, खुशी है जकी एक बोळो सारो जियां पीसाळो आदमी बण जा, धनवान बण जा, या बोळी सारी कमाई होण लाग जा, बीं से कदी खुशी कोनी मिले। तो बोले, खुशी क्यां मिले? बोले, खुशी मिले आपणे कन जकी भी व्यवस्था है, बी व्यवस्था ने आपां ई तरीके से काम में ल्यां कि भाई, ने तो आपणे कन कमी पड़े। हाँ। और बधती हो तो अलग बात है। सही। अब मान लो कि आपणी आ दुनिया है, थारी जकी प्रजा है, ईंके मायने सगळा मिनख एक सी कमाई करेंगे। सही बात है। कोई तो 4 आना ही कमावे और कोई 400 आना भी कमाण लाग रहे, कोई 4000 आना भी कमाण लाग रहे। सही बात है। लेकिन मैं एक किसान हूँ, मेरे कदी दुखी कोनी हुयो मैं। शाम के टाइम मने चोखा जका खाणे पीणे जकी चीज मिलगी ने, बा मैं खा के एकदम संतुष्ट। संतुष्ट। और रात ने मने इतनी बढ़िया नींद आवे कि दिन के 4 बजे पहली बोलो मने जाग कोनी। जाग कोनी, हाँ। और बोलो थाने नींद आवेगी? राजा ने सवाल करे, हाँ। बोलो थाने नींद आवेगी? बोले, आ ई तो समस्या है। हाँ। कि मैं सोच बो करूं कदी कदी तो। और सोचता, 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 सोचता दिन हो जा। पण मैं या सोचूं कि मने नींद आ जाए, लेकिन कदी कदी तो पूरी रात ही नींद कोनी आवे। और कदे कदे नींद आवे तो एक दो झपकी तो आवे। और फिर ओटी नींद आ जा, ओटी जाग आ जा। और जाग आते ही यां ओटो सोचण लाग जाओ। ओटो सोचण लाग जाओ। माथे में चालतो रहे क्यों नहीं? हाँ। तो बोलो, देखो, यो जो जीवन है ने, ये जीवन के मायने अगर मान लो आपां ने खुशी लानी है तो मन की संतुष्टि जरूरी है। हाँ, सही बात है। भाई, वा क्या करे ने के रूखो सूखो खाए के ऊपर पानी पी, बीं से भी संतुष्ट हो जा। और एक चोखा आपां ने घणी दही, रोटी, घी, हलवा, पूड़ी, सो क्यूं मिले तो भी संतुष्टि कोनी होवे। कोनी होवे। तो अब मन के मायने देखो, आपां ने तसल्ली करनी जरूरी है। हाँ, बात बहुत सही कही है। देखो, मन की संतुष्टि से ही आपां जो है, मन ने, मतलब, यां मान लो कि जित्ती भी है ब्याध लाग रही है, बीं हूं दूर हो सकां।